त संगवारी हो, आज फेर गिंजरत हन जी, नंदिया नंदिया, ढोड़गी ढोड़गी, कहींच नहीं मिलत हे हमर हाथ में आज। अब देखत हे बेर वेर आहत चक गे हे संगवारी, तब ले घलक आज खोजत हन यहाँ दे, फेर लेगत हे कहाँ तो ड्राइवर हा, कते डहर लेगही ते। त बने रहू संगवारी हो। त संगवारी हमन मन ह ले दे के दे अमरा हन जी। त ए लड़का मन घला कहा दे लेवल करत हे यहाँ दे गा रस्ता ला, गाड़ी वाड़ी उतरे के सुविधा नहीं रहिस त। त यहाँ दे पाछू डहार माता राम मन ह खनत हे कांदा, कांदा खनत हे। का कांदा हरे ते संगवारी? केसरवा कांदा। का तो केसरवा कांदा कथे। केसरवा कांदा संगवारी मन ह, ओमन मन ह कहा हे जानथे नहीं गा, गिंजरत रथे ते। अब हमन ह तो ज्यादा नहीं गिंजरन ते नहीं जानन। अउ नहीं दिखे माता राम मन ह, एकर काहे गड्ढा होथे ना जी उहाँ, एकर कारण से नहीं दिखत हे। त ये ह मोला देखत हे जी, भकवा के, ये ह जी, ये ह। मैं ह तोला नहीं देखा। त काला देखथस तब? रस्ता बनात हवं, ते तो रापा ल धर के खड़े हवय। रस्ता नहीं बनात हस, रापा ल मैं ह धरे हंव, ते तो जुच्छा हस। ते कहाँ के रस्ता बनावे ते ह ना जी? पथरा ल हटा, ये बड़े पथरा ल। हटाबे का, मुड़ी में उठा के कहाँ तो अंते जगह लेग देस न संगवारी। हाँ। त ये गुठली भी लगे जी काम में। त बने रहू संगवारी वीडियो में कंटिन्यू। त अभी थोड़ा हमन मन एकरा रस्ता बनाथन, ओकर बाद टाइम मिलही ते उही सियान मन करा जो देखात रहेंव नहीं जी, वो नहीं दिखिस शायद, तो कांदा खनथे कहात रहेंव, ते मन करा लेगहूँ अगर टाइम मिलही त। अउ हमर गाड़ी भरे से पहिली चल दिही, कहाँ देखहूँ। त बने रहू संगवारी वीडियो में कंटिन्यू। त संगवारी, एहा ओतिक समय खड़े रहिसे, बड़े बड़े बतात रहिसे, रापा ले ला धराहूँ अभी। यहाँ दे गा, यहाँ दे। ये दे, ये मन ह खनत हे अभी एला। त अउ देखाथों तुमला आगे। त संगवारी, एमन मन के काम जारी हे। या पखरा ला खने हे जी, यहाँ दे रापा में। इतना शक्तिशाली पखरा असन ला खन दिस संगवारी। त ये पखरा कैसन पखरा हरे रे? दर्री का। नड्डा पखरा। नड्डा वाला। फोकला पखरा जी, फोकला पखरा। वइसने के हरे तेकर खनत हे, नहीं ते कहाँ खने ल सकतिस संगवारी। यहाँ दे जी, यहाँ दे, यहाँ दे। मार पखरा ला कोड़त हे। ये ह कहाँ कोड़े ल सकतिस जी? वाह, खनत हे का? पखरा असन ला कोड़ही ये ह। तुमला लगत हे पखरा कोड़े के लइक? फोकला पखरा हरे तेकर कोड़त हे, नहीं ते कहाँ कोड़तिस संगवारी। अब ये जी युवराज, ये हमर गैंग में सब झन ले बड़े हे। का खाथे, कैसे करथे, ये ह खात होही ना, बांस बीजा खा के बाढ़े होही संगवारी। तेकर हमर मन ले सब झन ले ऊंच हावे ये ह। बांसे के बीजा खाए होही ना रे, इसने खाए होही कथों मैं तो। सब झन ले ऊंच संगवारी कम से कम 7 फीट के आसपास हे। हाँ, हमन मन तो नानेच नान हन, एक कनक छोटे छोटे, थोड़ा हाइट में गा। अब ये तो भई ये बांस सही बाढ़े हे जी, तो बांसे बीजा खा के बाढ़े होही, बांस सही होए हे। त बने रहू संगवारी वीडियो में कंटिन्यू। त संगवारी, आज मोर नंबर लगे हे जी रापा घमेला ल उतारे के। अभी मैं ह उतारत हूँ, एक झन वहाँ डार बैठे हे, वहाँ दे, वहाँ दे, वो सुस्तात हे छइहां में बैठ के। मछरी धरूं कहाथे संगवारी, देखथंव धरथे कि नहीं धरे ते। ओकरो ढोंग ला देखत हव ना, धरही तब तो ठीक हे। अब का हे, धरतिस ते बनतिस घलोक संगवारी, सांझ किन के एक पहार के साग के जुगाड़ भी हो जातिस। तो यहाँ दे ये मन कोदात हैं जी एकरा। अब यही मेर काम करना हे हमला अभी। ये दे गा पानी किनारे जड़ी ला निकालना हे कथे, हमन तो नी निकालन संगवारी, काबर नी मिले, जड़ी वड़ी सब ला डालना हे। कैसे? हाँ, ओकरो आदेश भी सही हे, हव वैसे कथे। गारी तो नी दिही का? हाँ। चालही कथे। अब मिस्त्री मन चालही तब तो जी अइसने थोरे बनही, है नहीं? नहीं यार, कैसे? हाँ। हाँ, ये गा लंबू, हव घला कथे, यहू घला। त यहू मन घला के राय सहीच हे। त देखथन, जइसे होही तइसे डालबो। अउ तोर रा का हे ये? कइसे? वो मेचका मन ला राखत हे जी, मेचका मन ला वहा दे। न जी संगवारी, ए ड्राइवर, हाँ। मेचका राखत हे नहीं जी? मेचका ड्यूटी। तब तो सांझ खाबो। वहा दे, मोरे। मेचका ड्यूटी दे दे। मोरे इंसल्ट करथे कहिके वहा दे, उहाँ ले अभी टर दिस, वहा दे। देखत हस का? बइठे रहिसे पानी तीर में, शायद गिनत रहिसे, कइसे करत रहिसे, न जी? हाँ, मेचका मन। हाँ, रखे हैं। हाँ। मेचका मन ला गनत रहिसे। अउ गनत रहिसे संगवारी मेचका मन ला। अब गने लग लग लागथे गा, वइसन के गनइया आदमी घलोक नइ हे, एको झक। अउ रतिस ते का हे, बतातिस घला, उंकरो जनसंख्या कतिक हे कहिके। अब आदमी मन के तो हावे गा नइ हे ते बता देथे, ये गांव में अतना जनसंख्या हे कहिके जी, न जी? त एकर मन के ला कोन बताही, तेकर ले सोचिस वहू घला, त बताहूँ कहिके कहत रहिसे, वही कर बइठे रहिसे। 25 ठन हावे। 25? हाँ। बस? मतलब छोटे से डबरा में, पूरा नदिया के बात नहीं करत हूँ। नदिया ला नहीं कहत हूँ गा, जे मेर बइठे रहिस, तिही मेर कहत रहे हूँ। हाँ, 25 ठो हावे। 25? हाँ। चल ठीक हे, त 25 हे त बहुत बड़े फैमिली हे रे जी। 25 घला बहुत बड़े फैमिली हे रे भाई। त ओमे से एक ठो है ना, पीला देने वाला है। यह दे। पीला देने वाला है कथे संगवारी, एक ठन हे गा, बच्चा जी, बच्चा। त बच्चा दिही तहन पहिली कार्ड इही ला दिही गा, छट्ठी के कार्ड। हाँ, तार में तो इही ला दिही, तब वो ह हमर मन कर लानही न जी। हाँ। वो ह हमर कर लानही, तब देखथन जी, जाके होही त जाबो न जी संगवारी। हाँ जी। टाइम मिलही त जाबो जी, अउ टाइम नीच मिलही त कहाँ के जाबो जी। कमाए धमाए अब कमाए ला चल दे रहबो त कहाँ जाबो, लेकिन अब कहीं कुछु बना रही ते मछरी कोतरी चल देबो साले के ला। अब उनकर मन के फैमिली बैकग्राउंड वही इहेच वाले हरे ते बनना तो चाहिए मछली न जी। मछली वगैरह। हाँ, तो वो हिसाब से तो आएच ला लागही साले के ला। त तेहा आबे कि नहीं आसे? लंबू। लीडर हे। लंबू घला कही कथे। तब खा के ला कोन छोड़े संगवारी, है नहीं जी? हाँ, खाना हे भैया। त संगवारी गाड़ी ह भर गे हे जी। यहाँ दे रास्ता ला फेर रिपेयरिंग करत हैं। रिपेयरिंग करे के बाँचे हे। ये बाहुबली मन ला देख ले, यहाँ दे। एक कटप्पा, एक भल्लाल देव, एक बाहुबली। यहाँ दे लगे हैं गा, यहाँ तनियावत हैं वहाँ दे। का करबे यार, बनाबो तब तो जाबो। बनाबो तब जाबो कथे संगवारी। नहीं बनाबो तो कहाँ जाबो? इंचे रह जाबो। काहे बना ला तो लागही ते काबा चढ़नी ज्यादा है ना जी। हाँ, हाँ। तो एकरा डोकरी मन चल दिन का रे? अबे ओ दे। कइसे करत हैं? कांदा ला उखनत हैं। कांदा कोड़त हे संगवारी। कांदा, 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 जिमी, जिमी, जिमी। त हमन तो ओ साइड नहीं जाबो काबा। खाबो, खाबो कथे। लस खा गे हन। डलई के मारे गा, रेती डलई के मारे। तो रस्ता ला रिपेयरिंग करत हन, बनात हन, ओकर बाद निकलबो। अउ ये कहाँ चघत हे बेंदरी मन सही, वहाँ दे। इहाँ पच ले, उहाँ पच ले, अइसे थोरे होही कि कहाँ से घला चढ़ देबे। गाड़ी ह पूजा करे खड़े सामने डहर ना रे। तो गाड़ी में तो बैठथन त नहीं बैठ? नहीं, पिछवाड़ा में बैठना हे गा, आगू डहर नहीं बैठना हे। हम बैठथन। त एला पूजा करथे। त ये ऊपर में चघे। काला पूजा करबे? एको दिन अगरबत्ती नहीं जलाए होबे घर के मुहाटी में जला हस एको दिन? हाँ। कब जला रहे? काली। तो प्रसाद वरसाद कैसे नहीं देस त? प्रसाद नहीं बनाए हैं। बिना प्रसाद के पूजा कैसे करेस? अगरबत्ती तो पूजा करना है तो प्रसाद भी देना है ना रे? अगरबत्ती जलाए, फूल चढ़ाए। आड़ पड़ोस के आदमी मन ला प्रसाद दे देना है, पूजा करना है तो। भूख लागे रहता है ना, कहीं खा दे। तो भूखे से लागे बा पूजा करेस त नहीं? नहीं, रोज करथँव। रोज? हाँ। सब झन ला देथँव, वो दिन भूख लागे रहता ना। यह रोज पूजा करथँव कथे संगवारी, त देखथँव सिग्नल विग्नल तो होही जी कहीं। एकर तो माथे में कहीं बिंदिया भी नहीं है, न टिकली नहीं है, कहाँ पूजा करे जी ये जी? वैसन में पूजा करतिस ते कहीं टिकली मिकली लगातिस नहीं जी, चंदन वंदन, ये दे, ये दे। दे दिस ना धोखा, दिस कि नहीं दिस जी? धोखा। हाँ, दिस नहीं। कहीं मारना, युवराज होला सामने लगा। ऐसे ऐसे आदमी होथे, सहज बाबा बना दिस इंचे ले इंचे हमला, तेला देख ले। त हमर एक संगवारी का तो बनात हे गाड़ी के तरी में, एला देखात हँव तुमला, का बनात हे जी? अरे, ये माटी डालत हँव यार। का में? वो टायर ओकरे बल जाही ऐसे करके। टायर ह बीच में थोरे हे त जी। नहीं गा, त वो डाल पीछे टायर है ही नहीं गा ये। तो ये कर बनात हँव यहाँ, जेमे गाड़ी जल्दी चघे। ऐसे? हाँ। तो जल्दी चघी कहिके बनात हँव। हाँ, हाँ, हाँ। मैं देखथँव ना जल्दी चघथे कि नहीं चघे। फंसे झनी। ऐसे टाइप के बनात हँव यार। तो एक ना के डहन देख ना, मोर डहन। हैंडसम लगे हस यार, मस्त एकदम चिकना। ढेला मन ला फेंक के मारत रहिस संगवारी मोला। तो बने रहो संगवारी वीडियो में कंटिन्यू, और लाइक वाइक तो ठोक दुहू जी, सब्सक्राइब वब्सक्राइब कर दुहू, ताकि एक आध कना हमला घला मोटिवेशन मिल जाही। तो बने रहो संगवारी वीडियो में कंटिन्यू। बाय।